हाँ भैया, देखा देख ले जा हमार गवैया लोगन का, सुन ले जा गीत गवन ही बढ़िया बढ़िया गावत हैं, केहू केहू से कम नाही बा। और इन लोग के हौसला बढ़ावा, इनके लोग के दोबारा ई मंच पर गावे का मौका दा, ये है हमार विनती बा। तो चलो संतोष जी, अब चले के समय हो गेल बा, काहे से कि देखा घड़ी हमने के इशारा करत बा, उन लोग के ट्रेन पकड़े के बा। तो चलो अब चलल जाए। हाँ, लेकिन चले से पहले हम कुछ कहल चाहता नहीं हो। कहा दुनिया ही पागल भइल करे इंतजार हो, सबका पे चढ़ल बाटे कर बुखार हो। काहे कि जब से लोग रंग बाइल, सबके मन में मस्ती छाइल, सबके मन में मस्ती छाई, लोगवा पूछे कि कहावा पे आई, दीदी यूपी पे रंग छाई हो, दूरदर्शन पे रंग छाई हो, दीदी यूपी पे रंग छाई हो, दूरदर्शन पे रंग छाई।